आ जा। सुनो जी, रुक जाओ। देख, लकड़ बाज गई। कितनी बार कह रखी मन्नै, मैं किते बाहर ना जाऊं, इस थोबड़े नै लेके मेरे आगे मत आया कर। कितनी बार कह रखी है तेरे तै, अक बहू गेला तमीज तै बात करया कर। क्यों? तो बहू के महारानी ही है, इस तै मैं तमीज तै बात करूंगा। तू राजा है। हाँ, मैं राजा हूँ। तो या भी राणी है। इस तरह वाली राणी घणी ठोकरां मांडै है मेरे। ठोकरां मांडती होंगी, घर की लक्ष्मी है। लक्ष्मी। आज तो ठा दिया है, बक्कल फोड़ दूंगी। समझ गया? हाथ, मैं इसका हाथ लाणा भी पसंद कोनी करता। अरे, तू जा, जा कर ले अपना काम है। बेशरम। और ना। मैं न्यू कहूँ तमीज सीख ले। जान तै मार दूंगी मेरे साला नै, जब बहू कै हाथ लगा दिया तै। हरामजादा अपने आप नै समझै के है? बेरुया। चल बेटी, कोई बात ना। आ जा राज तू घरां। जा, हड्डे ना तोड़े तो तेरे। आज बेटी। ये रोला मचा रख्या सै। हो जा सै कई कई। के करां? तो माँ, इसमें मेरी गलती थोड़ी ना, मैं के तो लगाऊं। मैं के तेरा गलती बताऊं हूँ, पर मन्नै बेरा है, कोई बात ना। पूरा के रोला मचा रख्या था बाहर ना, छोरा भी ऊंचा ऊंचा बोलता सुना था, और तू भी। के ऊंचा ऊंचा बोलूं थी? मन्नै के बेरा के ऊंची ऊंची बोल थी, तन्नै रोला मचा रख्या था बाहर। मेरा रोला सुन गया, तू छोरे की करतूत ना देखता। अरे मंदिर में तै आए थे, वो बहू नै टिक्का ला दिया उसके, किते मुंह पर मारा थप्पड़, हैं? कोई मतलब होया? बहू कै थप्पड़ मारया? अरे कसूर तो सारा तेरा सै, तेरा करया धरया सै यो। मैं नाट्या था, छोरे नै पूछ ले, उसके पसंद की कोई हो ना, वो ब्याह ल्यावैगा। ना, तन्नै तेरी चलाई, मेरी पसंद की ल्याऊंगी। अरे जिद उनकी दोनों विचार ए नहीं मिलेंगे, तो न्यूए रोला माचेगा अर न्यूए थप्पड़ लागेंगे। विचार घर तै ना मिल कै आया करै, विचार मिलाणे पड़या करै। तू अर मैं के पहला गोलियां खेल्या करते, म्हारे घरक्यां नै भी तो ब्याहे थे, म्हारे विचार मिल रहे हैं कि ना मिल रहे, अपना ढूंढ बसा रहे हैं कि ना बसा रहे, बालक नै उल्टी शिक्षा नहीं दिया करते, हमेशा सुलटी दिया करें। अरे वो जमाना और था। रही बात पसंद की, के हो है पसंद? माँ बाप भुंडी देखेंगे? माँ बाप अपने बालकां ती बुरा सोचेंगे के? के हो है पसंद? अरे के कमी है बहू में? कमी तो किम्मे कोनी, अगले तो पसंद कोनी। अर तेरला मेरला जमाना कोनी, अर जिसके ब्याह दी नै उसके रही अर आराम तै रही। जमाने की ना कहवै, जमाने वहे सैं, बस दिमाग की सोच बदल रही सै। किम्मे जमाने कोनी। हाँ। पहली तो थे अनपढ़, आप ही तो गूठा टेक सां, अर इब ये हो गए पढ़े लिखे, हैं? या फोन ये चलावैं सैं, अखबार ये देखैं सैं, टीवी ये देखैं सैं, ये हो रहे सैं घणे हाई फाई। फिर हाई फाई हो गए तो ढूंढ कोन्या बसावें के? कड़ै बसावें, हैं? माचण लाग रहा रोला, देख ले। माचण लाग रहा रोला। हाँ। और जै इसकी पसंद की आगी, वा तन्नै पकड़ के तेरी गुद्दी बाहर मारेगी बगा के ना, जब घणा स्वाद आवैगा। हाँ, आप ही नै मार दो बगा के, उसकै के आंट लाग सै, लेकिन ईब उसकै आंट लाग रही सै, अक तू पसंद कर ल्याई उसनै। ओली बात नहीं करया करते। ओली बात का कोई धन नहीं होता। अपने छोरे नै समझा भाई, ब्याह एक कै हो है, और वो लिया हो, इब अपनी ना सुथरी तरियां अपनी की गेला घर बसा, कोई कमी ना हो बहू में। अच्छा। अगले भाई कोई कमी है तो ज्यादा मारा है। अरे तन्नै कमी ना लागदी, अगला नै कमी लागै सै। और तू उड़ै ए थी, तेरा भी तो बेटा होगा, तै को समझा नै। बेटा बाप की दाब मान्या करै। अच्छा। और तू समझा देगा ना, तो कह रहा समझ भी जागा। माँ गेला तोड़ थे मारा है। अच्छा, तेरी जाण में मैं कही भी कोन सके, मैं तो दिखूं ना, तो वो तो उड़ै डटै भी कोनी, खड़्या ए कोन रह। मेरा तो बहुत दिमाग खराब हो रहा था। के रागड़ लेके बैठ गया? के रागड़, यो घर में रोला होण लाग रहा, यो गाम तमाशे देखण लाग रहा, या छोटी बात सै के? तू तो घर में बैठी रह सै, मैं तो गाम में भी जा सूं, लोग बेरा कोनी के के कह सैं। अक तेरा क्या रोला हो भाई, छोरा बहू का? हाँ, तो कहण के काम करेगा ना, तो लोग कहवाएंगे। अपने नै समझा ले। न्यू कह किम्मे ना धरया, इज्जत बार बार मना बण्या करती। अच्छा, यो कोई बालक सै छोटा सा, अक इसनै समझा दे। ए, न्यू ना करिए, बराबर का हो रहा सै। बाबा मन्नै माफ करे। माफ करे। ठीक है। तन्नै तो तेरली बात ऊपर राखणी। हाँ, मेरली न्यू को राखणी कहने है। मेरी गलती सै। या बहू मैं ले आई, गलती मेरी है। हाँ, किसे की गलती कोन्या। तो तू एक बात बता, छोरे नै पूछ ले तो तेरा के बिगड़ा रे? मेरी गेला बहस ना करे। बहस ना करे, रोला करी जाओ घर में, न्यू कोनी सुख शांति तै टूक खाण दे। ए ले, चाल पड़ी उठ के नै, नै के सै? रासा तो मेरे जी नै हो रहा सै, ये इसनै कहूँ तो या समझै नै, छोरा नै कहूँ तो छोरा समझै नै। बता के करूं? इस पर ले लेंगे? यही तो। अनूप वाली भाई। हाँ, इससे पहले हमारी डाट ले रही। राम राम ताऊ। एक 2 लीटर की कोक दियो बाबा, दो गिलास दे दियो। ओ चखना। यार, मेरा जी राजी होया तमने देख के ना। अरे, मैं वो दे दियो किमे चखना चुखना। एक तो या ले ले। सै के टूटी है, टूटी रही है, ले ले। अरे एक 3 लीटर। नमक आ गया। बस एक निकालो, 2 लीटर की कोक एक ठंडा और दे दियो बस। हाँ। आज तो सामण कसूती गर्मी हो रही है भाई। गर्मी से जब तो जी बने हाल का। अरे मैं कहूँ था तेरे ते बियर ले ल्यां, ते आप न्यू ले ना। बियर। पैग मारा है। बियर मूती। आड़े डाडले। अड़े गए। और? आज तो भाई सोमड़। बोतल आड़े इधर गए थे ना? बोतल तो आड़े ही है। सर पाटण में हो रहा है भाई मेरा। बैठा डोली पग नीचे। ना, ना, पण चल। इतना आड़े कोनी दुनिया, पहले देख के बड़ा अपन तो। ओह, अरे बोतल न दाऊं धर यार लको के। ठीक है, ये देखा है। किसे ना दिख, मेरे साइड में है। ये 2 लीटर का ठंडा मैं न्यू लिया हूँ कि दुनिया देखे ना, दुनिया सोचे कि ठंडा ही पीऊँ से, पैग कोन मार दे। ये पैग तो ठंडा मत ली जा भाई, पानी बना ले। एक बात पूछूं तेरे ते? बात बूझ यार, बात ते बूझ ले। और के बात होगी सब भड़क भड़क हो रही लाग मन तेरे, क्या ही की? भड़क? कसूत, घणी भयंकर भड़क हो रही है। और भड़क किसकी से? वा तेरी भाभी की। भाभी भी के डाकण से। मन्ने तो वा दिखदी है ना, मेरे तो सर की नस चब चब करण लाग जा। जिब्बे तो आज काम की छुट्टी करी, अर इधर उधर फोन करया, बाहर ना लिकड़दे लिकड़दे न्यू ले लियो, टिक्का काढूंगी। मैं कहा, टिक्का है तो काढ्या, उस दिन तो तू माथा लाग गई, यो टिक्का है छेद रहा स। तो तू एक काम नहीं कर ले, छोड़ दे उन्हें, इतना ही दुखी हो रहा है तो। ऊं भी गैल रह के दुख पाओ है, छोड़ देगा तो बढ़िया ढाल रहेगा अपना आराम ते। एक काम कर, बात तो तू ठीक कहण लाग रहा है। देख, तेरा भाई है, वो बाहर रहे है, जमीन प्रॉपर्टी तेरे इतनी से, इस ते तलाक दे दे, कोई भी ब्याह देगा यार तन तो दोबारा। समझ, बात तो सही कहण लाग रहा है तू। तलाक दे दूं ना तो मेरा पंडा छूट जाएगा। या यार मेरा माँ की पसंद करोड़ी सर, मेरा 1% पसंद कोनी। और मेरे भाई भाभियां ने कोई मतलब ही कोनी, वे अपने विदेश में तो रह। सही है ने। माँ का की, माँ मान जाएगी तेरी, मनाओगा तो। अरे छोड़ ही माँ ने तो खड़ुब्बा रच रखा है, माँ की पसंद है मेरे, न्यू तो सिद्ध है। मैं सही कहूँ, आज तू जा, फैसला ही कर दे तू इस बात का। सोमड़, यो काम होया पाछे ने, फिर नू समझ ले, मेरा तलाक जिस दिन होया, उस दिन बढ़िया आली ग्रैंड पार्टी करांगे। नू कोनी बैठा, इतने बढ़िया रेस्टोरेंट में जाए बैठा, बढ़िया। और मैं रेस्टोरेंट में, बार में चालांगे फिर तो यार सीधे। बार में यार, कड़ दिल्ली गुड़गांव हांडना पड़ेगा। अपना तो सही समय ले यार बस का, उसमें खाई पी अपनी हो जैसे। तू पहले तलाक ले ले। तलाक वाला काम फिर करना पड़ेगा यार, यो एकदम कोनी हो सोमड़, यो भी हिसाब तय होगा। रचना पड़ेगा तने। चल ठीक है, बच गया आखिरी पैग। यार यो ठंडा न बड़कन दे दी कोई आंड दे। नहीं दे दी, तेरे लिए बहुत है फिर भी। अरे बड़न दे, आग लगा दे, भट्टा पे आ जाएंगे दो चार बड़कन, इससे ठीक तो। फिर भी आए। महारानी लाग रही है घर का झाड़ू मारन। कर दे ही ना पार्सल सपा चट। मन्ने के कर दिया इबे? गलती खुद करके आ रहे यार, मेरे तो सुनान लाग रहे हो। गलती? खुद देख लो ना, खुद पी के आ रहे रे। बात तने जिंदगी में पहली बार सही कही है, गलती मन्ने कर रखी है, पर सुनेगी तो ही। क्या गलती कर रखी है कि मैं सहरा बांध के तेरा घरां चला गया, तन्ने ब्याह ल्याया डाकण, तू मेरी माँ की पसंद से, मेरी कोन्या। अगर पसंद ना थी तो उसे टाइम नाट जांदे ना, या कड़े तो ना रहंदी रोज की रोज। नाट तो मैं बतेरा जांदा, पर माँ ने है ना, नासा में लठ रखा मेरा पूरा कि या ए ब्याह के ल्याणी है, या ए ब्याह के ल्याणी है। इसमें के राम दिखे था, और मन को या कित्ते तो कोनी किम्मे भी, पर ना या ए है सब किम्मे। जी तो इसा करे है किसे दिन तेरी घेटी बीच दूं, पर ना, तेरे खून में भी हाथ के रंगूंगा मैं। तो इसी के कमी है मेरे में जो थम इतनी बड़ी बड़ी बात बोलण लाग रहे, सारा घर का काम करण लाग रही। हाँ। घर का काम करे, वा तो नौकरानी होया करे। अर जो घर में सुथरी ढाल रहे बण ठण के, उसने कहा रे बहू। अर पहली बात, मैं बरात लेके गया, मेरा बरातिया तो ढंग तै टूक कोनी खुआए तेरे घरक्यां ने। अरे तू के, तेरे में अच्छाई के है कि मैं अच्छाई भी तो होगी। तो इब तो तेरे आने के बाद मैं ये नशे करण लग गया ना, सुथरी ढाल कमाया करदा, सुथरी ढाल सब किमे करना, सब किमे अच्छा चल रहा था। अच्छा, तो इसका मतलब मन्ने पीनी सिखा दी? हाँ। बढ़िया काम। तन्ने पीनी सिखा दी। बढ़िया। तो किमे ना कही। तो? फालतू में अपना आप लागे रहो हो। मैं के न्यू कहूँ ठेका पै जाके बैठ जाओ। अरे, जो होना था वो हो लिया। इब पैंडा किस ढाल छूटे, मैं तो न्यू देखण लाग रहा हूँ। अर तेरे तै तो पैंडा मैं छुटाऊंगा एक दिन, या बात ध्यान में धर लिए। अर तू मेरी आंख्यां आगे आ जा है ना, जिब्बे मेरा रूंग रूंग बळ जा है कि तू मेरी आंख्यां आगे क्यों आ गई अर मैं तन्ने ब्याह ल्याया। तो इब आंख्यां आगे ना आऊं तो और कित चली जाऊं? घर में आदमी होगा, वो तो आंख्यां आगे भी आओगा। और मैं तो फिर भी थारे ब्याही आ रही हूँ, इब भाज के चली जाऊं के किते? कोन जा तू, इसे ऐशो आराम कित मिलेंगे? उड़ै गरीब टापरां में आगी, आड़ै जिसे मजे सैं उड़ै थोड़ी ना है। ना तो इतने दुख पड़्या पाछै तो जिसकै शर्म हो, वो अपणे घरां चली जा। पर तेरा तो घर ना ढंग का अर शर्म ना, शर्म आला जाया करे। मैं क्यों चली जाऊं घर छोड़ के ने? तो चली। और दुख ना, मन्ने के दुख पड़ रहा है? ओ, तन्ने दुख कोनी पड़ रहा? दुख तो तन्ने पड़ेगा ही बे, आगे आगे। ठीक, मैं बताऊंगा के हो दुख। दुख तो तन्ने मेरी जिंदगी में भर दिए, अर तन्ने देख के तो मेरी पीवड़ी भी उतर जा है। सारी गलती मेरी ए है, इब सब कुछ मैं ही सुणूं इस पे। खुद की तो गलती दिखती ए कोना, जो पी के आ जा रोज की रोज, ये पीनी भी मैं ही सिखाऊं इसने। मेरी जिंदगी खराब करके आप चैन तै सोण लाग रही। माँ, ए माँ। अरे तोड़ेगा के पायां नै? खड़ी हो ले। तै तो कुत्ते नै बैठना भी ना आंता ढंग तै। तो भीतर ना सोए जा रे, गर्मी का मैं पड़ी हूँ, मस्कम है। अरे, पी के आया है? हाँ, हाँ, मैं पी के आया हूँ माँ। अर क्यों पी के आया हूँ, तन्ने बेरा है, अर मन्ने बेरा है। सारी पीण की वजह या तेरी बवासा सै। भाई, बहू के तन्ने न्यू कह है अक तू ठेके पे जाके दारू पिया, अपने स्वाद नै पीवे है, तेरी जीभ चटकारे मारे है। इन बातां नै छोड़, मैं न्यू कहूँ था, भाई का, भाभी का फोन फान आया किमे? अरे क्यूकर छोड़ूं इन बातां नै? दारू पीणी अच्छी बात सै के? अर सुण, आज तो इस घर में दारू पी आया है, जाग पी के आया ना, लठ मारूंगी देख लिए, जोप जोप के नै। माँ, ठीक सै, मन्ने के पूछी है, भाई अर भाभी का कोई फोन आया कि नहीं? ना, उनका फोन फान ना आया किमे भी। माँ, 2 साल तै ऊपर हो लिए, इसे के वो विदेश चले गए कि माँ बाप नै भूल गए, भाई नै भूल गए। भाई ना, टाइम लग गया होगा। टाइम? 2-2 साल में किसी बात करण लाग रही है? अरे, विदेश में तू ना जानता, उड़ै टेम की एक कीमत सै। माँ, तू तो कई साल रह के आई है, है ना? अरे बतावैं सैं, माँ ना तो किते ना खल खाई, ना किते बड़ाई भाई। तो मन्ने बेरा सै, मन्ने ज्ञान सै, तै अनपढ़ लुगाई नै न्यू बता दे कोई एक न्यू है तो उससे बड़ मान ले है। मन्ने बेरा है, चाहे उड़ै 1 सेकंड में फोन कर लो, चाहे 2 घंटा में फोन कर लो, चाहे करो कई दिन में, पर न्यू नहीं कि 2-2 साल। अरे तो माँ, तू जागा के उड़ै जब भी? मैं कित्ते कोन जांदा, मैं तो या नौकरी छोड़ूं सूं अर या जमीन मेरे नाम करा दे, इस पे के वो लोन लेके अर टैलां की फैक्ट्री करूंगा मैं तो। अरे भाई, जमीन न्यू क्यूकर नाम हो जाएगी रे? जमीन तो उसके भी नाम सै, तेरे भी नाम सै। हाँ, 2 साल हो लिए, वे मरे हैं कि जीवे हैं, उनकी कोई खबर तेरा दिमाग खराब हो रहा है के? तू बोलण के लाग रहा है, तन्ने न्यू बेरा है? अपने भाई भाभी के बारे में बात करे तू। तो भाई भाभी के बारे में बात करूँ, जिननै अपनी चिंता कोनी। अर जे जीवैं तो अपने धोरै फोन आवैं, अर जे जीवंदे हैं तो फोन नहीं करे। तो वे किसे भाई भाभी हैं अर किसे बेटे बात करण लाग रहा है? आपा पोखा कित्ता हो गया तू, हैं? और है माँ, मैं सही कहूँ। तै न्यू जमीन ना नाम होया करती, समझ गया? सारे बालकां का हक हो सै, सबनै मिलेगा, मिलेगा जब। न्यू कोन्या अक उसके बेटे की भी मैं तेरे नाम चढ़वा दूंगी। चढ़वानी पड़ेगी माँ, कै एक साल और बाट देखेगी उसकी। तू न्यू कर, इब सोफी मना सै, तड़के बात करिए, जा, जाके पड़ जा। खा ले टीकड़े। खा लिए माँ टीकड़े। धरती नाम करवावैगा यो। तन्ने खूब खवाए। उठेगा के? अक छोड़ के आऊं भीतर ताईं? ना, इसे मेरे टूट कोन रहे, करम में फूट रहे हैं। इतना करम फूट रहे, ठीक टेम पर ठीक ब्याह हो रहा है, पराए ठा री हैं तने। दुनिया के बालक देख, बगिया पे बैठे हैं सांझ होते, अर तेरा भगवान ने चोखी सुन ली। ज्यादा तू एक्टिंग करे है, वो क्या करे ना, अगर छक्का मिल जाए ना, वो आदमी अतबाजी करे ही करे, तेरा वो हाल है। पी के आवे है हरामजादा, जणु के बाप दादा ना पी है कदे। यो नए कानून बनावे घर में। खा लिया रा कालजा। औलाद भी भगवान करमां आले का देश है। एक ओ निकम्मा उड़े विदेश में जाके बैठ गया, एक यो निकम्मा मेरी छाती फूकण में आड़े रह गया। अर बाप कै दिन का सै कोन्या। वो बिना तली का लोटा, कदे न्यून गुरड़ जाए, कदे न्यून गुरड़ जाए। ये बार बार है ना, अपनी माँ के फोटो जूम करा तै कुछ भी कोनी होना। मैं तो न्यू कहूँ फोन कर ल्यो, 2.5-3 साल हो गए उन बातां ने। आज रोला करके लिकड़े थे के? माँ के याद कोनी आंदी, तो मैं क्यों करूँ फोन? किसी बात करो, एक माँ के अपने बालक याद कोनी आवेंगे के? दाऊ आवेंगे। याद आवे तो फोन भी करा और पूछे भी यार, मरे है के जीवे है, के बात तो सै भाई। कर ल्यो, सारे रिश्ते बंधन तोड़ के तो थम आए थे, थमने करना चाहिए ना। और थम अगर फोन कर लोगे तो छोटे थोड़ी ना हो जाओगे, औलाद और औलाद ए रहोगे उनकी। या बात तो सै, औलाद से औलाद ए रहूंगा। माँ बाप का ही फर्ज बना है, पूछना चाहिए उन्हें। बाबू की तो थमने कदे याद ए कोनी आंदी, सदा माँ का फोटो देखे जाओ, तो इस बहाने फोन भी कर ल्यो माँ तै। हैं? स्याणी, मैं ना करूँ फोन, ठीक सै? मन्ने तो इसा या सोच राखी है, 1-2 महीना में उड़े तै सारा काम सिमट के ना, हाँ, घरां चालां, उठे काम धंधा कर लेंगे। अगर जाना ही था तो पहले क्यों कोन्या बताई? मैं शॉपिंग करूँ और सारा खातर बहुत सारा सामान भी तो पैक करती। शॉपिंग करे है तो अपने इंडिया तै कर लिए, उड़े तै रहने दे, ठीक सै? क्यों? तो रहने दे यार। मैं तो लेके जाऊंगी, बहुत सारा सामान लेके जाऊंगी, ठीक सै? हाँ, ठीक सै, जावां तो एक बार फोन करके बता दूं के माँ ने? ना, ना मिलाओ फोन, सीधे चालांगे, और उठे बात करांगे चाल के ने। हाँ, ठीक सै, और उठे रहांगे फिर। ठीक सै, उड़े रह जावांगे। हाँ, माफी मांगनी होगी, उठे मांग लेंगे। हाँ। जा, ये तो होगी राजी। हाँ। जाऊँ तो सूं, कदे माँ बाबू फेर मन्ने घर तै काढ दे, फेर चिंगरे देखी जागी, के बनेगी सो। ये तो और तो जाना ए सै, इस माहौल में रहा भी कोन जांदा, जी घुटा है। जय हो बाबा। हे बाबा गोरखनाथ। करिए भली। के करां? कर दे बाबा भली। भली के कर दे, बेरा कोनी। बाबा भी कोन सुणदा अपनी तो। सुनेगा। हैं? यो ही सुनेगा। और किसी के बस की बात भी ना है। ये सुनेगा। हे बाबा, कितने दिन हो गए, वो बालक रूस के जा रहे हैं। छोटी मोटी कहा सुनी होगी थी, बुला दे उन्हें उल्टे। ये ले स्याणी, तन्ने कही थी, घर में है ना, रोला नहीं करया करें सैं। पर तेरी सी छोटी सी बात पे आज 2 साल तै ऊपर हो गए, इब ताईं फोन भी ना करया उन बालकां ने। तो फिर मन्ने के बुरी सोची थी, कहूँ तो सूं अच्छे की। अरे कुण माँ इसी होगी जो अपने बालक का बुरा चाहेगी? स्याणी, आजकल भलाई का जमाना कोनी, किसे ने भले की कहना उसने बुरा लागे सै। तन्ने तो तेरी ओड़ का भले की कही थी, फिर अगले ने तो कोनी सोची या बात। देख, मन्ने घणा सा तो बेरा कोन्या, पर ये बाबा पर पूरा भरोसा है। मेरी तो जब भी नैया डूबी सै ना, इससे ना पार लगाई है। अर इब कने भी मेरे बाबा, चाहे उसके सपने में दिख जा, अक तेरे माँ बाबू तन्ने याद करे हैं। फोन तो वे ठावे ना, ना उनका मिल रहा है, मैं कित्ता करूँ? पर कोई ना कोई दिमाग में तो बात इसी बाड़, अक उन्हें म्हारी याद आ जा और वो भूले बिसरे अपने घर में आ जा। इतनी दया कर दे बस, मन्ने तो इस पर भरोसा। स्याणी, इस पर तो सारी दुनिया ना भरोसा सै, अर यो सुणे भी सै, अर तेरी भी सुणेगा। घणी चिंता नहीं करया करे सै। चिंता की, न्यू सोचूं अपने दोनों भाई आड़े रल मिल कर बढ़िया काम करें, लोगां ने भी अच्छे लागे, समाज में भी इज्जत बने। न्यू कहा करें, अक बेटा बेटी कुपात्र हो जा, माँ बाप तै कुपात्र नहीं होया जाया करे। स्याणी, सोचे तो सब माँ बाप नुए सै, फिर सोचोड़ी है ना, बनती बने तो कोनी। हैं? मरती कोनी। मन की करे धन हो कोनी। ये वो बात सै, कलयुग का जमाना है, किमे कहना सुनना भी भूंडा सै। आजकल जब भाई दो बात कह दे ना बालक ने, ठा कर फांसी खा के खड़े हो जा हैं। ये वो रामपाल का छोरा देख ले ना। हाँ। हैं? देख ले गया ना। एक था, और क्या की कसर थी उसके? सब क्यां की मौज। और देख ले छोरे ने क्या अतबाजी करी। तो जिद्दे तो तन्ने डर लागे सै, के करूं तो मैं? तन्ने समझाऊं, तेरा सुभाव सै ना शकरकरा, अब तू मानना है कोनी। मैं न्यू कहूं सूं, अपना सर आराम ते बैठ के किमे बात भी कहनी हो ना, वा प्यार ते कहवे। तो स्याणा, आंख्यां देखी माखी नहीं खाई जाया करती। अरे कई बार आंख्यां देखी भी खाणी पड़ जा। घर बसाणा हो, घर जचाणा हो अपना, तो सारे काम करने पड़े सै। और जद ते तेरली पे चली गई ना, तो सब की पाटम पाट हो जाएगा। तो तू मन्ने एक बात बता, तू आड़े मेरी गेल्या बतलाण आया था कि बाबा गेल्या बतलाण आया था? अरे बाबा तै तो बतला लिए, बाबा तै कह दी, बाबा ने के बेरा कोनी, यो तो घट घट की जाणे सै, तू के सोचे सै, इसके पायां में बैठगी तो बाबा राजी हो जाएगा। अरे तू घर ने याद कर ली, हाथ जोड़ के न श्रद्धा तै, तो भी राजी है बाबा तो। मैं कई दिन हो गए थे, मन उठ रहा था, मैं कहा एक बार तो जाके आवांगे मंडी पर। हाँ, या बात तो सै। देख, मंदिर देवरे में जा ना तो आत्मा ने भी शांति मिले सै और मन भी राजी हो जा सै। फिर तू भी सै ना थोड़ा सा छिड़ा के खाया करे, तै भी मानने कोनी। चल, चल लांगे। फिर वो फिर जांदी है, नन्नू कोई बेरा कोनी, कड़े लिकड़ के जा रहे सै। के करां? कड़े ठिकाणा सै लिकड़न का। बालक तो सोचा कोनी, माँ बाप ने तो मुश्किल हो जा सै। ले गेट बंद कर दे। ले, जय हो। कदे कुत्ते कात्ते बड़ जावे। जय हो बाबा गोरखनाथ की। जय मेरे बाबा गोरखनाथ। कई दिन हो गए ना इसने धमकी देवे ना कि तेरे ते तलाक दूंगा। चल ठीक सै, तू तलाक ही दे। और माँ तै तो के बात करूं, भाई तै बात करूं एक बार, माँ का खामखा टेंशन होवेगी। हेलो। हेलो। बेबे राम राम। राम राम भाई। और ठीक सै न बेबे? हाँ ठीक सूं भाई, बहुत सुथरा घर में ब्याह राखी हूँ ना जो ठीक रहूंगी मैं। सुथरा घर में ब्याह राखी है, घर तो ठीक था, के हो गया इसा? हुआ के था, तेरा जीजा रोज दारू पी के आवे है और रोज मेरे ऊपर हाथ ठावे है। अरे मेरे तो या धमकी देवे कि तेरे ते तलाक दूंगा मैं, और तू मेरे पसंद कोना थी। हाथ ठावे है, तलाक दूंगा, पहले तो दारू भी ना पिया करता वो। इब तो नू कहवे नी कि तन्ने पीनी सिखा दी, सारे उल्टे काम करे नी जो वो मन्ने ही सिखाए हैं। बेबे तू एक काम कर, और ऐसा वो के तलाक देगा, हम खुद तेरा तलाक करवा देंगे उसके गैली, तू अपने घर ना आ जा। ज्याते मन्ने फोन करया था, मखा कई दिन हो गए भाई, कती सर तै ऊपर पानी जा लिया, ज्याते मन्ने फोन करना पड़या। कोई ना बेबे, तू आ जा घर ने, के बिगड़ेगा अपना घर ने तो घणा, तेरा दूसरे किते और किते ब्याह करा देंगे, ना तेरा बालक ना किमे और, और उस पर केस गेरांगे, जिंदगी नहीं खराब करवा दूंगा उसकी। ठीक है भाई। आ जा बेबे, तू आ जे। ठीक है। ठीक। किधर सुनीता? घर ना जाऊँ माँ। के बात होगी? बात क्या होती? तेरा बेटा रोज की रोज धमकी देवा कि तलाक दूंगा, तने तलाक दूंगा, तू पसंद कोनी, तो के करूँ माड़ा रह के ने? बावली है के तू? हैं? उसने तलाक की कह दी और तन्ने सुन ली और यो झोला ठा के चल पड़ी। बावले काम नहीं करया करते, अपना घर बसाया करे। कोई बात ना, आज ना तड़के सुधरया तो सरेगा। कद सुधर जाएगा माँ, नू बता दो ना, बुढ़ापा में जाके सुधरेगा के? और हम रहे, बता, हम तने कोई दुख देवा? तो माँ हमने राजी बोला है ना। तो थारे बोले तो के हुआ माँ, रहना तो मन्ने उसके गैले है ना। थम तो आज 20 साल जी जाओगे, 15 साल जी जाओगे, फिर नू बताओ ना। आदमी का मन बदल भी जाया करे, छाती पर है और बहुत भारा हो है, ठीक है, और तू छोड़ के चली जाएगी, के बनेगा? के बनेगा के माँ? और ब्याह ल्याओगा, अमीर घर की ब्याह ल्याओगा, सुथरी ब्याह ल्याओगा। रोज की रोज मेरा मुंह माथा तो कोन देखना पड़ेगा इसने। देख, मैं तो हाँ कोना भरती बेटी, अब तू इसा गलत कदम ठावे। हाँ, मेरे तो कोई गलती होगी हो तो बेशक बता के जा सके है, बाकी मन्ने तो अपनी बेटी करके राखण में कोई कसर कोन छोड़ी। थारी कोई गलती कोना। इब जिसके गैल रहना वो ही ढंग ते ना रखे तो के फायदा फिर अड़े रहने का? मन्ने हजार बार समझा लिया, मखा भाई, रिश्ते नाते नहीं होने बण्या करते, बहुत मुश्किल तै जुड़े हैं, पर अगला समझना है ना चाहता। कहता आगे दिन अर कब आ गया धन, धन धन तो मन्ने लागता कोन्या, दिन बाज रहे हैं इसके। चल ठीक है माँ, मैं जाऊँ हूँ, अपना ध्यान रखियो, और उसका तो मन्ने माफ कर दियो, क्योंकि मैं अच्छी बहू ना बन पाई। तू तो अच्छी बहू है, तेरे वर्गी बहू और आया भी नहीं करती। हाँ, मैं अच्छी सासू ना बनी, क्यों? निकम्मी औलाद मन्ने पैदा कर राखी है ना, तो करणी का दंड तो मन्ने भुगतना पड़ेगा, चाहे किस तरीके तै भुगतूं। बाकी मैं तन्ने कहूँ, सुनीता ना जागी ना, तो ठीक रहेगा। कोई फायदा कोनी माँ आड़े रहने का, और बेइज्जती कोन्या करवाई जांदी। मन्ने जाण दो, रोको ना आज। अरे मैं के बुरी ल्याई थी जो तन्ने या दुत्कार दी। छोरे, किसे की आत्मा दुखाई होड़ बहुत दुखी करया करे बेटा। मैं तन्ने कहूँ, भूल के भी बददुआ ना लेवे और सुधर जा। इसे मौके रोज नहीं मिल्या करते, भगवान कदे कदे दिया करे। माँ, अड़े कुकर बैठी है? कुत्ते, इब शांति पड़ जाएगी तेरे मन में। गई वा घर छोड़ के, कोन्या आवे वा दोबारा। इब रह लिए तू आराम तै, पां पसार के सोइए, तन्ने कोई सेधण आला कोन्या। माँ, ठीक होया, पैंडा छूट गया, चली गई वा खुद तै। सही कहे है, उन्ने जाणा भी चाहिए था। तेरे बरगे आदमी के रह के वा करेगी के? हैं? अरे जो लोग अपनी लुगाई का ध्यान नहीं राख सकता, अपनी लुगाई का नहीं बन के रह सकता, उन्ने तू मर्द कह के जीरो हो है वो। घणा बढ़िया काम करया है उसने। मैं तन्ने कहूँ, इब तो पहला कर देणा चाहिए था यो काम, उन्ने तो बहुत बार कर दी। ठीक सै, मैं भी न्यू सोचूं था पहले कर दे यार। चलो, जागो तब सवेरा, ईब गई तो बढ़िया है। तेरे खातर तो बढ़िया हो गया, मेरा उजड़ गया। एक तो पहला जा रहा चाल कन, एक या इब चली गई। बोले वह रह गए ठूठ के ठूठ। और तू जमीन का लालच कर रहा था ना, जमीन चाहिए थी तन्ने तो तू जमीन ले, बनवा ले वो वसीयत ना, हम के करांगे बूढ़ा बूढ़िया, म्हारी तो भी खराब माटी होणी है। जिसके तेरे वर्गी औलाद हो जा ना, वो माँ बाप दुखी रहा करे। तो मैं के उस जमीन ने बेचूंगा माँ, हैं? काम धंधा शुरू कर दूंगा, थारी खातर सोचता हूँ अगले। बेचण तने कुण देगा भाई? हाँ, तो बस। इतना हम जीवांगे, इतना वा म्हारा नाम रहेगी। फिर मैं बेचूं कोनी मरया पाछे भी, कदे न्यू सोच दो थारे मरया पाछे उन्ने खा जा, जीम जा, ऐसा कोई वो लफोसे कोनी। लाण की जरूरत ना है। तेरे बाप ने कह दूंगी, बनवा देगा तेरी वसीयत। हाँ तो। ले ले, जमीन ले तू, बहुत राखी ना, हीरा तो पिछाण में आया कोन्या, ये हीरा। बिजनेस करेगा यो। वही जीरे ने तो हीरा बताओ है, मैं नहीं के माँ। कोई बात ना, मुंह का आगे मैदान पड़या है, कुछ बक। अपनी शकल देख, अपने कर्म देख, अक तेरे कर्म किसे हैं। अरे इसे का आ तो गई ना, इसे का ब्याह भी ना होना चाहिए था। मत रे मन्ने ऊंचा बुलवावे, उठ ले अड़े तै। हाँ, तो टाल कर देंदे, मन्ने के थारे न्यू कह राखी थी कि मेरे तो मेरा ब्याह दो, मेरा प्रथा करवा दो। वो भाजा है किसे ने लेकर ना। मैं ज लिया, लेके। ये सोचियो बेटा के बारे में। अरे खड़ी हो ले, चल, चल है तो करवाया ना। छोरे को माड़ी सी भी शाकस्ती नहीं मुंह पर। अक हाँ, वा चली गई तो अफसोस है कि मन कोई मतलब नहीं। बाप। करते क्यूकर इनका उद्धार, क्यूकर इनका बेड़ा पार होगा। चल, मौसम तो बड़ा बढ़िया हो रखा है। हाँ, सही मौसम पाए अभी। एक बैग तार दिया और पाछे तार लेंगे। कोनी ना, तारे जाने। अर गाड़ी भी देख के बाबू राजी हो जाएगा, गाड़ी भी ले आए। हैं? हाँ। क्यों गया ताला? न्यू कुकर? लागे किते काम ते जा रहे होंगे, है ना? बेरा ने। काम तै जाए पावांगे। लो बैग धर। कदे खेत में जा रहे हो? आज तो ना फोन ना करियो, बाट ए देखांगे उनकी। न्यू तो, अच्छा, बेरा लागे अपने पीछे तै कित हांडा फिरी करे, कित जावे, कित नहीं। चाबी? अचानक वो बैठे पावांगे तो खुश हो जाएंगे ना। चाबी? ओहो, थामने बुरे पावेगी के चाबी? जरूरी थोड़ी ना अपना आगे टेक्या करती उठे टेकेगी माँ। गले लेगी हो। अड़े कर दी माँ, इसमें देख ली ऊपर, इसमें भी कोन्या। बैठ जाओ ना थोड़ी देर आराम तै। ठीक सै। आए ना जान दो। बैठ जा। गई कड़े माँ? खेत में भी ना जाया करे। देवर भी कोन्या ना घर ने, कोई ही कोन्या। चल ठीक सै, बैठ जा। माँ ना पाछे सरप्राइज दे देवांगे माँ ने, ठीक सै? हाँ। बैठ जा, इब ता क्यों खड़ी होगी? खड़ी रहेगी। देख लियो बाट, इब कोन बैठा जाता इस घर में। ये तो माँ ने देख्या पाछे बैठूंगी। ये वसीयत के कागज पकड़। अरे? गाड़ी। गाड़ी। या किसकी भाई? अपने मुंडा का गेट भी खुला, माँ। हाँ? और म्हारे तो इसा ठाडा कोई रिश्तेदार भी कोना, और गाड़ी ले आवे। हाँ, कौन आ गया? देख, आ जा ना। चल। कौन तो भीतर पाओगा? गेट गेट भी खुले। ताला बंद है। दीपक। हाँ, दीपक। राम राम। राम राम। राम राम, राम राम। राम राम, ठीक सो? ठीक सै, हाँ। राम राम बाबू। ठीक सै, के रहा है? खुश रहो बेटा। अरे, एकदम चाणचक। ठीक सो? बाबू। गाड़ी। गाड़ी। हाँ। अपनी है माँ। पहले तो ये गाड़ी की चाबी लो। और दिल्ली दिल्ली गाड़ी आ। अच्छा रे। दिल्ली तो गुड़गांव होके आवा थे, गुड़गांव एक यार दोस्त था, बोला, मैं दुआ देवा गाड़ी, मैं भाई गाड़ी लेके जानी है, मेरे बाबू को सरप्राइज देना हमने। चलो बताई बेटा। नु कोने बाबू के सरप्राइज खराब हो जाता। हाँ। नहीं, मैं तो कही थी एक बार के फोन कर दो। और तै एक काम करिए, गाड़ी डिग्गी भरी है सामान की सारी, और सारा सामान काढ़ लिए बाहर, ठीक सै ना? तो भाभी, बता तो देंदे। हाँ भाई, जिक्रा तो कर दो, हर कितना मान लाग रहे हो। मैं लेण आ जाऊँ थमने दिल्ली एयरपोर्ट पे, और के? भाई, 3 साल में फोन ना करया, तो फोन करके क्यों आऊंगी? ए माँ, एक बात तो है। हाँ, एक बात क्यों है? 3 साल में ऐसा एक भी दिन ना गया जिस दिन थारी याद कोनी आई हो। जित तो गुस्सा में चले गए रोला करके ना, पर हाँ, एक बात या भी सही हुई, बेशक लड़ाई झगड़ा करके चले गए, कामयाब होके आए हैं। जरूर रहते ना माँ, हाँ। कदे कामयाब कोनी होने थे। इतना रुपया लेके आए हैं, मेरे भाई का धूम धड़ाके ते ब्याह करूंगा। हाँ। पूरा गांव में नू रूह पाटेगा, चंद्रपाल का छोरा का नू ब्याह करया है भाई। तुम तो कति दुबले पतले से थे, तो सही ब्याह जोगे हो रहे हो। देही गा लेगा एकदम, है ना? आई माँ, तू कति कोना बदली, उसी की उसी पड़ी है, के बात सै? देवर ने रोटी घणी पो के खुआ दी के? बैठ जाओ। बैठा पाछे के। हाँ। बाबू, थमने क्यों उदास से लागे? की बात सै के? अरे उदास के, तो जाए पाछे कति भूल गया माँ बाप ने। अरे कदे तो याद करा रे, हमने तो आस छोड़ दी थी, बेरा कोनी आओगा कि ना आओगा। इसी के कमानी होगी। अब जिसमें एक दिन माँ बाप की याद भी ना आई। इब आगे ने, इब कदे भी कित्ते कोन जावां, उरे रवांगे। पहले इस गेट के ने तू ताला खोल दे, मैं भाज के हाँ। चा बना के लाऊं तेरे सारा खातर। ताला के, वो चाबी ढूंढूं था, ना अड़ा पाई, ना उठा पाई वा। ठिकाने बदल दिए। 3 साल में बहू बेटा बदल जा। तो तालियां की भी ठिकाने बदल। माँ, उसका तो वो उड़ा धरया है, नारियल वाला पेड़ का धोरा। ठीक सै। चलो बाबू, मैं ये रुपये साइज बैग में संभाल के धरूँ, ठीक सै? और वहाँ गाड़ी संभाल के थमने राख चलानी है, हाँ, ठीक सै ना? वो तो कर लें बेटा, इब छोड़ के ना जाइए तू। ठीक सै भाई, किमे बणनी सै वा, तामी देख सफर में तै आए सो, हैं, थक रहे होगे, नहा धो ल्यो और फिर रोटी खा ल्यो। हाँ। ए माँ, आ जा ने, कई बात बताऊं तने। ये कड़ै आण खड़े होए। चोखा बाबू ने जिक्रा कोन करे, ना तो खराब माटी हो जाए। पर इब जिक्रा करी जाओ। वसीयत तो मेरा नाम है, बाबू मरेंगे अर माँ मरेगी, जिब अपना ही नाम होना सब किमे। फिर मैं चिंता क्यों करूँ, वसीयत तो मेरा नाम हो ली। अर ये के अड़ा रहण आए हैं के बसण आए सैं? महीने, 2 महीने, 6 महीने आप जांदे रहेंगे, राज तो मेरा ही रहना है। बेबे सुनीता। दीपक, आ गया भाई? हाँ। रोटी खा ली? रोटी तो खा ली, मन्ने एक काम की बात करनी तेरे ते। तो बैठ जा, बैठ के बात कर ले, कौन सी काम की बात आ गई तेरे तो? बेबे, मैं न्यू कहूँ था, न्यू हाथ पै हाथ धर के कत्ती बैठी रहोगी, उन पर केस कर दे कोर्ट में जाकर। भाई, मैं एकली जाके किस पे केस कर आऊँ? न्यू बता दे, मेरी एकली की थोड़ी चालै है। इब माँ भी नाटै थी, इब मामा गई बता माँ, इब माँ ने न्यू बेरा की छोरी दुख में आ री है, मामा का जाना जरूरी था के उसमें? तो मैं रहा बेबे, अरे माँ तो मामा का रोला हो रहा था ना, उसकी वजह तै गई है। चल ठीक है भाई, देख ले जिस तरह तन्ने बढ़िया लगा न्यू कर ले। इब उन्हें ना दिखदा तो मैं क्यों सोचूं उनके बारे में? नहीं तो इतना ही कुछ होंदा तो आ नहीं जा लेण। अब चल कोई बात कोनी, गलती होगी, चली गई रूस के ने, तो आना तो बने था ना। बेबे, अगर वे इसे ही होंदे ना, तन्ने आड़े नहीं आने देंदे। मैं तो एक काम करूंगा इब, तेरे तलाक के तो कागज तैयार करवाऊंगा अर दहेज का केस करवाऊंगा। इब आड़ै आके नाक भी रगड़ जांगे ना, तो भी तन्ने वठै ना भेजूं। मेरी भाण, मेरे पे बोझ कोनी। देख ले भाई, तन्ने जो बढ़िया लागे ना, न्यू कर ले। देख, मैं तेरे गैल खड़ी हूँ। अगर तू आज दुख की घड़ी में मेरे गैल खड़ा ना, तो मैं भी पीछे ना हटूँ। चल तू। चल बेबे, खड़ी हो। लो माँ, चाय। क्या हो गया इसी, क्यां तै इतनी उदास हुई बैठी हो टेंशन में? ना, इसी तो कोई बात कोन्या बेटी। कोन्या? तू ना पीती चाय? ना माँ, एक ही टाइम पीऊँ चाय तो। मैं न्यू सोचूं थी माँ, मैं के थारा बेटा भी, इब देख मैं भी आ गई, थम भी उरै सो, क्यों ना देवर का ब्याह कर द्यां, एक और बहू आ जाएगी, तो पूरा घर भरया भरया हो जाएगा, कोनी? थम भी अपनी जिम्मेदारियां तै मुक्त हो जाओगे। मुक्त हो रहे हैं बेटी हम तो, अर संदीप का ब्याह हो रहा है। ब्याह हो रहा है? हाँ। किसी बात करो माँ, हमने बेरा भी ना लाग्या, अर ब्याह हो रहा है तो बहू कड़ै, गाम गुम जा रही के? बोलते कोन्या, कड़ै है बहू? ब्याह भी हो लिया, बहू भी आ ली, उल्टी भी जा ली। उल्टी जा ली? अगर ऐसा कुछ है तो थमने बताई क्यों कोन्या आज ताईं? अर कित जा ली? किस ताईं बताती? म्हारे ती कोन्या बताई माँ के ब्याह हो लिया, करां हां के नहीं। कौन सा नंबर है थारा? हैं? जिस पर तो तुम फोन करया करते, उस नंबर पर फोन करके बतावां के, है ना? कोन्या डटण दी इसने। वो के मार थप्पड़े करया करता। क्यों? काढ दी घर तै। क्यों के कोई कितना बर्दाश्त करेगा? दारू पिया करता, उल्टा बोल्या करता। यो ब्याह मन्ने करवाया था, बोल्या या तेरी पसंद है, मेरी पसंद कोन्या। वा घरां बैठा दी उनकै। बाबू ने कुछ ना करया? सब ने सब किमे करया। अर देवर ने तो बात ऊपर भी ना आण दी, ना कोई जिक्रा करया। आण के बाद भी म्हारे तै ना बताई, ना थारा बेटा कुछ इसी बात बताई। क्यूकर बतावैगा, किस मुंह तै बतावैगा? फिर इब के करोगे? उसने ल्याओ कोन्या माँ? आज के टाइम में कड़ै ब्याह धरे हैं माँ। अगली तो एक बात कह के गई थी। के? अक माँ, मन्ने थारे तै कोई शिकायत कोन्या, पर सारी उम्र थारी गेल्यां तो ना लिकड़ां ना, जिस गेल्यां लिकड़नी चाहिए। जब वो ही मन्ने देख कर राजी कोन्या, तो इस घर में मैं किस वजह तै रहूंगी? तो अगली की बात भी साची है, लुगाई ने तो धणी ए चाहिए। सही बात है माँ। ये सासू ससुरे तो ठीक सै भाई, बैठे हैं इतना, घर का ताला है, बाकी जिंदगी तो पार उसे तै होनी है। मतलब देखण में हम भी किसे हां, इतना कुछ हो लिया घर में और कुछ भी ना बेरा हमने। आण के बाद भी बात खुलण लाग रही है एक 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 करके ना। तो के बतावां, जिस बात का कोई अर्थ ना हो तो उस बारे में बात करके फायदा भी। फिर देवर कुछ ना कमाते धमाते? कमावैगा, फैक्ट्री लाण की कहे, टाइलां की, न्यू कहे अक अपने घर का ही काम शुरू करूंगा। माँ, हो रही है फैक्ट्री फुक्ट्री, लागती रहेंगी। पहले तो थमने नंबर दो, चाहे तो उसका बहू का दो, उनकी बहू का, चाहे उनके पीहरिया का दो। न्यू थोड़ी ना घर उजाड़ा जाया करे। हम बात करांगे, हम लेके आवांगे उसने। सुनीता नाम है उसका। हाँ। और नंबर उसमें फ्रिज पे किताब ही धरी है उसमें सै। ठीक सै। आजा सुनीता, देखां यो घर बस जाता। इनकी कहा तो आ जाएगी जब भी ठीक सै। यो भी खराब हो लिया, ये तो लो के भाव में बेचना ही पड़ेगा। बाबू। कोनी काम। हाँ बेटा। इसने बेचां कोनी, इसने ठीक करवा के ने धर लेंगे। अरे मैं न्यू सोचूं था, तू डेयरी कर ले यार, भैंसां की। अच्छा। उठा काम धंधा मैं सारा बेच खोस के आ रहा हूँ, और उरे काम चालू करांगे। अब खेत सै, खेत ने संभाल ल्यां, ये खेत संभाल के खेत बोवांगे ने, तो चारा पानी की दिक्कत कोनी आवैगी। डेयरी खोल ल्यां पाछा, गाम में एक अपने डेयरी की कमी भी सै। बात तो बेटा ठीक सै तेरी, फिर उड़े के बात हुई? उड़े तो तू अच्छे रुपये कमावै था। बाबू, रुपये तो उठै घणे कमाऊं था, पर एक बात सै, घर परिवार बिना जी कोन लागे। एक उरे गाम में रह के काम करांगे, एक उठै रह के काम करां थे। उठै एक लुक छुप के रहना पड़ा था, क्यों, दो नंबर के कागजां गया था। और उरा आ पाछे इब अपना खुद का काम करां ने, दिक्कत ना होगी बाबू। अरे तो भाई फिर खेत? खेत तो मेरे नाम करवा दिए बाबू ने। तेरे नाम करवा दिए? हाँ, वसीयत मेरे नाम करवा दी कि तड़के ने माँ बाबू मरेंगे तो वा जमीन सारी की सारी मेरे होगी। तो तेरे नाम क्यूकर हो जाएगी? मैं जीण लाग रहा जी, तो आधी मेरे नाम होगी, आधी तेरे नाम होगी, बराबर बात है। और क्या दिक्कत है? वसीयत नाम होई है, वसीयत टूट जाएगी। हाँ, टूट जाएगी वसीयत। हाँ। न्यू टूटेगी के? न्यू कति पक्का काम करवा के आ रहा सूं। और पहली बात तो तै कागजां तै काढ दिया घर क्यां नै। क्यों? कागजां तै काढ दिया? क्योंकि मरया साबित मान लिया था घर क्यां तै। बेटा। 2 साल तै, 2.5 साल तै इतना फोन ना करे, कोई चिट्ठी ना कोई तार। म्हारी ओड़ का तो मरे लिया। बाबू, यो के कहण लग रहा सै? या बात सच्ची सै के? सच्ची सै बेटा। अरे गलती म्हारे तै होगी। क्यों तन्नै उड़ै जाए पाछै कदे कोई फोन नहीं, कोई याद करे, ना कोई आया, ना कोई गया। तो बाबू, हमनै सोची, इब तो आवे कोनी। फोन तो थमने ना करया। व्हाट्सएप तो मेरा चाल था मेरा उस नंबर का, इंडिया वाला का। चल लिया व्हाट्सएप, मन्नै बेरा किसे व्हाट्सएप चाल थे तेरे। अरे तो हमने नहीं करा था तो कर सका था, कसूत री ढाल साख नहीं म्हारी ओड़ का। मतलब मैं नहीं करूं, हो लिया है, मन्नै फोन नहीं किया तो थमने तो मरया मान लिया मैं। बेटा, मैं तो इसने कहा करता, अरे दीपक पै फोन मिला दे, फोन मिला दे, यो ना बोल्या उसका फोन ए कोनी मिलै। यो क्या ना नंबर बदल लिया बोले उसने तो। बाबू, नंबर बदल लिया, सच्ची का है तो, क्यों इसने वसीयत नाम करवानी थी, इसका वसीयत नाम करवा ली, किल्ले नाम करवाने थे, घर नाम करवाना था, यो कल इसके भीतर काला था। अरे बेटा, परिस्थिति इसी होगी, अगर हमने सोची इसके नाम करवा द्यां कि बेरा कोनी कद मर जावां। बाबू, ये मेरा कौन सै? वो बताओ तुम। तेरे है माँ बाप, सेवा कर, मोटे रुपये कमा के ल्या रहा है ना। अरे रुपये तो कमा के ल्या रहा हूँ, वो रुपये कै दिन रह जाएंगे कि मैं काम धंधा करूंगा, जितने रुपये चलेंगे आगे। तू जा विदेश उल्टा, मैं संभाल दूंगा माँ बाप ने। अरे बेटा, जन्मभूमि बरगी ओड़ कोनी हो। और तू एक बात बता, इब आ गया ना, तेरा बड्डा भाई सै, तू दे दे इसनै आधी जमीन। तो बड्डा वाला फर्ज तो निभाणा है, कोई नहीं है। क्या फर्ज निभाणा है जी? बड्डा भाई आड़े तै मुंह मोड़ के गया था, इन्हें उड़ै जाके कदे याद नहीं करे। मैं के मानूं बड्डा भाई? अरे फिर क्यों मानूं? गलती तो सब तै हो जाए, इस तै होगी, तेरे तै भी हो रही सै गलती तो। मेरे तै गलती, हैं? मेरे तै और गलती म्हारे तै भी हो रही सै, वो हमने तेरा वसीयत करवा दी। हाँ, तो वा गलती कोनी हो रही, वो हमने जान बूझ के करवाया गया है कि तमने न्यू सोच ली ना कि भाई। बड़ला बेटा और बहू तो इस दुनिया में ही कोनी। तोड़ना चाहो ना, वसीयत भी टूट्या करे, और नाम होड़ी जमीन भी उल्टी आ जाया करे। जो चाहो तो आदमी। करके देख लियो। करके देख ले कोनी। अच्छा है। मैं दुआऊंगा, न्यू थोड़ी सै अक तू एकला उसने हड़प लेगा। बाबू, दुआ दी बाबू तने तो। हाँ। मेरी है। और दुआ देख लिए दुआ के। हाँ, दुआ दूंगा। ये वकील और कोर्ट पड़े, ये न्यूए सै के जिस तरह नाम करवाई थी, उस तरह उल्टी भी ले लूंगा। कोई ना तो बाबू, वकीलां धोरै जाके देख लिए, कोर्ट में जाके देख लिए, पटवारी धोरै जाके देख लिए, सारा जाके देख लिए। पर सारा चल्या जांगा, अर मन्नै तू के समझे सै, अक मैं बावला सूं, सारी जाणकारी सै। और किसके नाम कराओगा? बड्डे बेटे के, जो कागजां में कोनी। अरे बड्डे क्यों, कागज बनवा दूंगा और आधी आधी नाम करवा दूंगा। ये किसी बात करण लाग रह्या सै? तो टिंगर जमाए दो दे ल्या कोनी। अरे इससे बड्डा भाई सै, न्यू कोनी, हाँ भाई, तू भी अठे रह और हम भी रहेंगे और दोनों सीर में रहेंगे। फिर ना, बेरा कोनी के लोभ आ रह्या इसके। बाबू ने करी देखो सोती सै, बाबू ने जमाए कोनी देखी। अरे के करण लाग रह्या सूं मैं? है जो डूब गया संदीप, इसने ये काम करे है और कागज बनवाए सै, बनवाने थे, दोनों नाम होनी थी। अर के जरूरी था? क्या माटी करी जाई, बाल्टी कड़ गई। सुनो के? ओ, हाँ। मैंने कही थी, थमने एक बात का बेरा है? बता, के बात? देवर का ब्याह हो रहा है, और जो वा बहू है ना, वा घर तै ताड़ राखी देवर ने। उसका ब्याह हो रहा है? हाँ। तन्ने कौन बताया था? माँ ने बताई यार, न्यू कहा दारू दूरू पिया करते, हाथ तो उठाया करते उस पर, और वा घर तै काढ दी। और बता दी तन्ने। हाँ। अचंभे की बात। के? सारी जमीन आपके नाम तरवा रहा सै। हाँ, वसीयत लिखवा राखी सै कि माँ बाप मरण के बाद में सारी जमीन मेरे नाम आ जाए। चिंता ना करो, वसीयत भी टूटेगी और वा बहू भी आओगी इस घर में। एक काम करां, पहले तो उस बहू ने लियावां उरे, और पाछे वसीयत तोड़वा के ने अपना हिस्सा की जमीन अपना नाम, और जो देवर के हिस्से की जमीन है ना, उसमें तो दो हिस्से करवावांगे, एक सुनीता का और एक देवर का। ठीक सै? ठीक है। क्योंकि उसने कोई हक कोनी किसी छोरी की जिंदगी न्यू बर्बाद करण का। माँ बाबू का भी हिस्सा होना चाहिए जमीन में। अरे, तो कानूनी अधिकार है ना, अगर किसी ने ब्याह के लिया तलाक देवे तो भी उससे कुछ ना कुछ देण का हक होवे, उसका बालक हो तो अपनी तनख्वाह तुनख्वाह, उनका खर्चा। मैं तुमने बस इतना कहूँ, चलो बस। चल तो। तन्ने एड्रेस का बेरा के? हाँ, मैंने सारी बात पूछ ली। चल तो। ना, ये अच्छी बात है कि तेरी सुनीता, उनने कह दिया तू भाज के ना घर छोड़ के आ गई। क्यों छोड़ के आई है घर? तो और के करूं जीजी, जिसका ब्याह राखी उससे ना पसंद कोना, तो के फायदा उड़ै रहण का? सुनीता, अगर पसंद नापसंद पे है ना रिश्ते चालण लागे ना, तो पूरी दुनिया के रिश्ते खत्म हो जाएंगे। बावली, बेरा तन्ने, आज के टाइम में जिनके बेवड़े धणी हैं, ना कमाते, दिन रात पीटे, वे लुगाई घर बसाए बैठी हैं, और तू घर छोड़ के आ गई अपना। अरे भाई, माँ बाप तो तेरा साथ दे दे, वो तो ना थोड़ी कहते किमे। और धणी तै ज्यादा बड़ा साथ है ना सासू ससुरा का होया करे। समझी? बेबे देख ले, या बेबे भी ठीक कहे। भाई, ठीक कहण की बात कोन्या होती। तू मन्ने एक बात बता, उस घर में तेरा हक है, ब्याह के गई है, तन्ने सुधारण की कोशिश करणी थी, या उसके कहणे तै तू राग इतना अच्छा करे, के अच्छा करया? बतेरी कोशिश कर ली जीजी, कोना सुधरता। नू बताओ, मैं के करूँ नू? इब तू यो कर, हम तन्ने लेण आए हैं, तू म्हारा गेल्या चाल, समझ गई? अर जितना तेरा हक है ना, तन्ने वो हक मिलेगा। इब थमने तो कह दी, मैं थारे कहण तै चली जाऊं, फेर धक्के लागेंगे, फेर ताने कोनी लागे ना धक। एक बात बताऊं, धक्के ना लाग्या करे, ठीक सै? माँ बाबू नै हम भेजे सां, अर माँ बाबू नै भेजे किमे सोच समझ के भेजे होंगे। अर तन्ने बेरा है, एक बार तो तू आ गई इस घर में, माँ चुप रही, लेकिन तेरा आण का ना सब में ज्यादा दुख उस घर में माँ नै हो रहा है। उसका मुंह पै हाँसी कोनी, बहुत दुख में वा। अर अगर तू इब जावेगी ना, तो तेरा सब साथ देंगे। किते न किते देवर नै सुधारण की कोशिश हम भी करण लाग रहे हैं, सब सुधारेंगे मिलके नै। अर के सुधरे कोनी? हाँ, कोशिश भी होगी। हाँ, तेरा जमीन भी तेरा नाम होगी, जिसतै तेरा कम तै कम तेरा हक तो सै उठै तू रहण का, हैं? उन्हें कह सकै है तू। हर भाई का कै दिन रहेगी तै? तेरा भाई नै तू एक बार ब्याह दी, इब वो तन्ने सारी उम्र कुकर रखेगा? नू बता, सारी जिंदगी पड़ी तेरी तेरे आगे। एक बार गुस्से में जो बात कह दिया करे ना, सारी उम्र उस बात पर रहना बहुत मुश्किल हो जाए है। इब तो यो कुंवारा सै, अगर वो देरानी जाई आओगी, वो अपना किस तरह रखेगी तन्ने, किस तरह रहेगी तै? इसतै अच्छा ना, इसतै अच्छा अपना घर भला। अर भाई, मैं तन्ने कहूँ, तन्ने आप या उरे बुला ली, उस जाके समाधान घालता। तन्ने बेरा बड़ी बड़ी बातां के समाधान होगे, किसका कोनी होता? स्याणी, ये तो बालक सै, इन्हें तो ज्ञान कोन्या। चल ठीक है अर्जु, मैं थारे गैल चाल पड़ूंगी और थारे कहण पे चालू हूँ। अगर तो कोई भी बात होगी ना तो थम सुलटोगे। हम सुलट लेंगे, जा तू बैग पैक कर। हाँ मनदीप, टेंशन ना लियो, जो बात होगी ना हम तन्ने फोन करके बता देंगे। मैं तो थारे ऊपर ही देखूंगा। नई वसीयत लिख, लिख। मैं चंद्रपाल, सन ऑफ श्री जगन्नाथ, अपने पूरे होशो हवास में अपनी जायदाद का बंटवारा करता हूँ। इसके पांच हिस्से होंगे। पांच? हाँ, एक थारा। चार हो जाएंगे ना बाबू, एक तो थारा दोनों का हो जाएगा, एक सुनीता का, एक देवर का, एक म्हारा। हाँ, चार कर। चार। चार हिस्से, एक थारा, एक म्हारा, एक सुनीता का और एक संदीप का। हाँ। ठीक सै बाबू। इसका? और इसने मैं देखना पसंद कोनी करता। अर मैं इसका वसीयत नाम कराऊंगा। हैं? और भी की? छोरा, तेरी घणी सुण ली सै, अब तू घणा बड़ा हो गया के? समझ गया ना? ये तो फिर भी लिखे जाएंगे। हाँ। पर न्यू देख, जब तेरा मुंह ही तोड़ दिया ना, तो जुड़ेगा नहीं। अरे, एक और सुन ले, रहना सै ना तो रह जा और हिस्सा ले ले, ना तो तन्ने करूंगा बेदखल, सारी जमीन कराऊंगा बहू का नाम। तू इसने देख कर राजी कोन्या, हम तन्ने देख कर राजी कोन्या इब। तेरी घणी मर्जी चाल ली, हैं? मेरा और भी पहले ठाणा था। और भी बहू बेटे हैं मेरे, तू एकला ना है, अक तू पेट पाड़ के जाम रख्या है। इब ती तेरी चाल थी, और इब थप्पड़ देंगे तन्ने, समझ गया? इज्जत तै रह 14 बार, और ना जाणा हो तो अपना भोइया बेझंडी ठाकर जा सके है, और सुनीता आड़े रहेगी। इब इसका दोनों हिस्से नाम करवावांगे, तेरा एक भी नहीं। जिद्दे बेरा पाटेगा इसने, इसने तो हद तार रखी सै। अरे तेरे कोई शर्म है कोनी, तेरा बड्डा भाई सै, मैं तेरा बाप सूं या तेरी माँ सै, और वा तेरा ब्याही आ री, तन्ने किसे की शर्म लिहाज कोनी? हैं, थारे हांडै है अगला। बाबू, फिर बहुआं का कौन जमीन नाम कराया करे? हम कराया करां। जिसके बेटे नालायक हो जाए ना, और बहू काम की हो, तो बहुआं के नाम जमीन करवा देणी चाहिए। और मैं तो न्यू कहूँ, बेटियां का नाम करवाणी ए नहीं चाहिए, या करवाणी ए बहुआं का नाम चाहिए। और ना सीधे बाळकां का नाम करवाओ। जय राम जी की। तेरे बरगी कुपात्र औलाद लिकड़ाई तो के कर लेंगे रे? हैं? जो अपनी लुगाई का कोन्या, वो किसका होगा? घर छोड़ कर आ रही है अपना, तेरे भरोसे है। हम कितने एक दिन डाट लेंगे? अच्छा, थारी या मर्जी है ना, तो रखो इसने और करा दो जमीन, घर की में जमीन जो कराना है, मैं लिकड़ूं हूँ। संदीप, ठीक। किसी बात करणा रहा है, इसने अपना ले बावला, क्यों कर घर की खराब अरे बात करना रहा है? अक्कड़ तो देख, अक्कड़ ढीली ना हो रही, अक्कड़ ढीली नहीं हो रही इसकी। लिकड़ जा, माणस और माणस का बीच हो, शक्ल ना दिखा दिए दोबारा। और करवाओ रे इसके नाम। हाँ। चल लड़ते। चल जा रे। कोई चाले। नहीं से बैठे ही जरूरत है। तो मन्ने कोनी इसे माँ बापां की जरूरत, इसे भाई की जरूरत, अर इसी लुगाई की जरूरत। अच्छा चले जा ने, किसने एहसान दिखाया जा? बाबू। सरा। घर उजड़ जाएगा, या है गलती भाई। 3 साल रे बेटा, घर तो उजड़ रहा था, यो तो तमने बसवा दिया, बहू ने लिया है, यो बहुत बढ़िया काम करया। कित जागा? निकर्मा तो बेरा कोनी के और करार। नहीं, एक बात बता, जागा कित बेटा? बहू बेटे के लिए होया करे। हमने बेरा है, पर हमने न्यू भी बेरा है अक म्हारा जाया किसा है। सांझ ना होण दे, उस तै पहले उल्टा लेगा। अरे ठीक सै। कड़े ठोड़ सै इसने, हाँ। धक्के खा के आपे आ जाएगा। तो तुम एक काम चिंता ना करे। ये बहू ने ले चालो। हाँ। और इस के नाम करवा दियो, उस आली भी और इस आली भी। बस, और थारी है ना, वो थारा नाम करा देंगे। आ जाओ। चलो, चल बेटी। थारे राखियो, इसका नाम करवा दो। ना, सारे नाम करवाएं बराबर। अरे हम तो बराबर करांगे बेटा।